जितरा भी विराजमान भाई लोग, माता बहना, माता जी के दरबार में, ये लो भजन होणो है, लाशा पड़ी है, जाणे कारगिल मानू खत्म हुयो। हेलो भाई साहब, ओ हमार जी हमारो कर जो, देखो है एक बार आ गया। हाँ, जितना भी विराजमान है सभी भक्तों ने एक बार हाथ जोड़ के राम राम सा। एक आदमी मर गयो जिने चार जणा लेन जा रिया, बोल रिया राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। एक ठालो आदमी गेला ऊबो, कहो भाई साहब, था चार जणा इको बोझ तो क्या, यो ऊपर हुतो छो कानी बोल रियो। एक डावो आदमी कहो भाई साहब, इके तो बोलवा वालो निकल गयो। अब मन्ने सो लाग रियो, थाके भी सब जणा को बोलवा वालो निकल गयो दिखे। हाँ, राम राम नहीं कर रिया यार, एक बार राम राम। क्या बात है, जो खड़ा है बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। कां कि था जाको इंतजार कर रिया, वे आज आई कोनी, बैठ जाओ। एक बार जिकी खावा बाजरी, विकी बजावा हाजरी, जोर से जयकारा एक बार सभी भगत बोल अमल जी मात की, चार भुजा नाथ की। घणा मनका ने कलाकारा पर रीस आवा लागी। एक तो उल्टा पैसा देन मलावा, लोटो माको पर जावे। जे बोलो, हाथ ऊंचा करो, ताली बजाओ, पर इमें कलाकार की मजबूरी, कई मजबूरी? अबे जो भी कलाकार आवे ना भाई, हाथ ऊंचा करो, हाथ ऊंचा करो, ताली बजाओ। इमें कलाकार की एक मजबूरी, कई मजबूरी? अगर आप लोग जे बोलते ही माने भजन गाना, न बोलते ही गाने से, और जे बोलते ही थाकी मर्जी, न बोलते ही थाकी मर्जी। और आप लोग जे न बोले, ये तो शान की बात वेरी किसान। मैं आपने कई बात बढ़िया बात बताऊं, बढ़िया लाग जावे, दिमाग में फिट वे जावे, तो लास्ट में ताली बजानी दीजू, न बजानी। घणा कलाकार लोट्यो पर का ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। मैं एक ही बार नहीं कहूँ ताली बजाओ, अगर ये मारी बात में दम वही तो ऑटोमेटिक ताली बाजे दीजू। बाजी को। अब बात पे ध्यान दीजो, आप लोग जे न बोल लीजो। किसान, एक 80 साल की डोकरी रोडवेज में बैठी उदयपुर, बड़ी क्यों भाया गोमती चौरा आवन मने हेला पाड़ दीजे। मूं बूढ़ी ठाडी मने दिखा कोनी, थोकड़ी आगे ले चालो, टिकट ले लो। गाड़ी में भीड़ करी, लास्ट की सीट पर डोकरी को नंबर आयो। सीट पे बैठ गई, उदयपुर बस स्टैंड पर रवाना हुई, गाड़ी नादौरा में आई, डोकरी पासू उठ आ गई, कंडक्टर क्यों रे भाया, गोमती चौरो आ गयो? कन्ने क्यों आल तो ना आयो। डोकरी पासी जान बैठ गई। ज्यों नादौरा बस स्टैंड पर रवाना हुई, गाड़ी कांकरोली में आई, डोकरी पासू उठ आ गई, कंडक्टर क्यों रे भाया, गोमती चौरो आ गयो? कंडक्टर क्यों डोकरी बार बार भेजो करा मत कर, 50 किलोमीटर में दो दान पूछना कि गोमती चौरो आई, हला पर सलमान बैठ जाओ। या फोर लेन तो बाणो बनी पहले सिंगल रोड ही सी। थोड़ा ठरीका लागे ना आगी डोकरी ना आगी नींद, गाड़ी परी की ठेठ देवगढ़। अब वो कंडक्टर डाउन पीछे कर, वो डोकरी मीनी से उतर गई, के आल तो मीनी से, हुती के जागरी, के हुती, गाड़ी पासी घुमाई जो बात कर। देवगढ़ बस स्टैंड गाड़ी लाया, गोमती चौरा पे लान रोकी, डोकरी उठाई, डोकरी उठ, कई भी पाया, ओ थाके यो गोमती चौरा आ गयो? आ गयो, ठीक है। डोकरी ठेला मूं गिलास निकल जा, होटल में जा, पानी लेना। कंडक्टर गिलास में पानी लेना आयो, डोकरी खुलिया मूं गोली निकाल दी, अब एक सलाह थारी गाड़ी ने। कंडक्टर डापस ऊपर गयो, 40 किलोमीटर गाड़ी दौड़ा लायो। अरे बाई, थाके तो उतरना हो। डोकरी को वेंडी बाई का उतरना न हो। मारे बेटे क्यों गोमती चौरो आवन गोली ले लीजे। मारे बेटे क्यों गोमती चौरो आवे गोली ले लीजे। के जाणो कटे भाई? ए भाई, ब्यावर जाणो रे भाई, भाई पहली कदी भी ये 40 किलोमीटर का गोता नहीं पड़ता। मैं आप लोगों ने पहली बात बताई, बढ़िया लगता ताली बजानी दीजिए, बजानी को। हाँ, एक बात और बता दूं ताकि नंबर आवे ना आवे, ताकि नंबर की को आवे, जो कलाकार आवे, आपा वही फाटक पे लटक रिया, वही वश में लान उबो कर दियो, तुलसा वश में आंधी जाड़ो उबो भाई। हाँ, अब आपके बीच में कशान कलाकार जे बोलावे, घणा जणा बोल्या, घणा जणा मीनी मीना मसली रिया, बाने कशान कढ़ाई ने। या तो शान की बात हुई री, माके ये मुकेश जी भाई साहब, थावर दितवार माने बुलाता रहे। अने क्यों भाया, आपणे दोइंदा गांव में नवो नवो मकान होयो, बीको नांगल कराड़ो। मैं क्यों नांगल कराओ तो टेंट लगाणो पड़ी, लाइटा लगाणी पड़ी, साउंड लगाणो पड़ी, कलाकार बुलाणो पड़ी, फोकट में 40-50 हजार रुपया लाग जाए। मैं अने क्यों नांगल मत कराओ, चार बामण बुला लो, 40 हजार जप करा लो। सबू सुस्तो काम प्या लगन कोडी। अबे बामणा ने बुलाओ, ठेको दीदो मने। मैं बुलाया बामण भीलोड़ा दिलो, बिल्कुल ठाला बामण। चारी बामण आ गया, चार टीपणा लारा लाया। भाई साहब खीर पूड़ी बनी, बामणा ने खीर पूड़ी की मिली जाने गंगा जी में जकोड़ा खा रिया। अबे खीर पूड़ी ज्यादा खा ली थी, बामणा ने गेड़ आवा लागी, मंत्र भूल गया। अबे आप लोगों के सामने मंत्र पेश है, अगर चारी बामणा का मंत्र बढ़िया लाग जावे, दिमाग में फिट हो जावे, तो ताली बजानी दीजू, न बजाणी। अबे मंत्रा पर ध्यान दीजो, पहला बामण केवे, अबे के करां, अबे के करां, अबे के करां, अबे के करां। जद दूसरो केवे, थूं करे जो मैं करूं, थूं करे जो मैं करूं, थूं करे जो मैं करूं। जद तीसरो केवे, का रे नंगे प्रजा ने कई केरा, नंगे प्रजा ने कई केरा, नंगे प्रजा ने कई केरा। जद चौथो होशियार हो, चौथो केवा लागो, धके जद धकाओ, धके जद धकाओ, धके जद धकाओ, धके जद धकाओ। अबे मने असो लाग रियो, थे ई बैठा बैठा धका रिया दिखे। जय बोलणी कोनी, ताली बजाणी कोनी। एक बार जो भी माता जी का भगत है, ए म्हारी जगदम्बा, ए म्हारी हांवरी माता, ए म्हारी जोगणिया माता, ए म्हारी जांतला माता, अगर थारा नाम पे ये भगत हाथ खड़ा न करे, तो माता जी हाथ देवे तो ले भी सके सुबह पहली। हाँ, जिने भी माता जी हाथ दीधा, सीधा खड़ा कर लो, सीधा। माता जी दीधा वे तो करजो, देजो मत करजो। हाँ भाई साहब, ओ सजन जी, थाने ऊबा करना है। हाँ। सीधा हाथ, एकदम सीधा। अबे घणा कलाकार हाथ ऊंचा करे, कोई फायदो बतायो? माँ तो वारा मेले सुबह पैसा देई, थाने पैसा थोड़ी देई, है ना? सीधा हाथ खड़ा आसमान की तरफ, जो ज्यादा हाथ ऊपर केरी, सीधा, आपरी गारंटी, सबूं पहली ऊपर वो ही जाए। अरे तरक्की में जाए, तरक्की में, हाँ, सीधा हाथ और जोर से जयकारा, बोल जगदम्बे मात की, चार भुजा नाथ की, देवधणी दरबार की।